चर्चा करत रहेन, जैसे कि एक कलाकार जौन मुफलिसी म ओखर मृत्यु तक हो जाथे, ओला देखइया कोनो नहीं रहाय, ओखर इलाज के बेरा म ओला समस्या के सामना करे बर पड़थे, ओला आर्थिक समस्या के सामना करे बर पड़थे। ऐसे में नहीं लगा कि कोनो ऐसे व्यवस्था अलग से कलाकार मन बर करे जाना चाहिए? बिल्कुल करे जाना चाहिए, और एक सरकार के महती जिम्मेदारी हवय। हमन देखथन कि आज हमर नव प्रदेश ला 19 बछर बीत गए हवय, और काबर कि लोक कला के भुइयां है छत्तीसगढ़ हा, लोक कला यहाँ कोंटा कोंटा में सिरजत हवय, उपजत हवय। हर घर में एक लोक कलाकार हमर छत्तीसगढ़ में हवय। और जौन तरह ले हमर लोक कला ला सहेजे के जरूरत रहिस हे, जौन तरह ले एला फल फूल एला पानी सींचे के जरूरत रहिस हे, वैसन काम नहीं होए हे। आज बड़े बड़े कलाकार हे जौन हाशिया म हवय, ओखर नाम ला पूछे में आप, ओखर कोनो पूछइया नहीं है। आज वो बीमार पड़त हे, आज वो हा वही मुफलसी में वो हा मर जात हे। वो जीवन ला खपाइस लोक कला मा, लोक संगीत मा, फिर आखिरी समय में ओकर पूछइया नहीं है। तो मैं षडंगी जी आप ला ही पूछना चाहूँ कि का ये सरकार कना कोनो ऐसे योजना हवय कि वो हा ये कलाकार मन ला सहयोग कर सके, ऐसे कोनो फंड बना सके, जैसे गांव-गांव में जो छोटे-छोटे कला हवय, ओमन पेट काट के एक चंदा बरारथे एक दूसर ले, एक ठो बाजाच लेना है, ढोलक लेना हवय, एक ठो टुड़ुंकी लेना हवय, कहीं लोक यंत्र लेना हवय, तो वो पेट काटथे, चंदा बरारथे, कमा रहिथे, तेन पैसा ल मिला के ओमन लेथे। ठीक बोला। त का सरकार ह ऐसे कुछ योजना लाहे का, कोनो अनुदान देहे का एमन ला कि ये अपन कला ला, अपन पेट ला काटे ल मत लागे कलाकार ला, अपन कुछ खर्चा ला काटे ल मत लागे, लोग लइका ल घलो पढ़ा सके, अपन जीवन ला घलो बने चला सके, और ये मा सरकार ओकर कला ला प्रोत्साहित करे बर, ओकर कला ला आगू लाए बर कुछ सहयोग कर सके? बहुत बढ़िया सवाल आप करे हो, बहुत अच्छी बात है। और ये विषय में आप ला मैं जानकारी देवत हूँ, हमर सरकार कलाकार, जो वृद्ध कलाकार हैं, जो पुराना कलाकार हैं, पूजनीय कलाकार हैं, ओमन के बर पेंशन योजना के भी शुरू करे के कोशिश करत हे। लोक दल के जहां तक बात करत हो आप, लोक दल में जो गांव के कलाकार मन कुछ बेच के, ये करके, एती तेती ले पैसा जुगाड़ करके बाजा वाजा बिसोथे, तेकरे बर भी हम हमर भूपेश भैया ले चर्चा करे हन, ओमा भी कुछ करबो। और ए प्रकार के कोई भी, जैसे मुफलिसी के बात करे हो, तो हम वो बात से तो स्वयं पीड़ित हन। हमर छत्तीसगढ़ के कलाकार बर हमेशा हम और हमर सरकार बोलत हे कि आर्थिक रूप से हम लोग मजबूत बनाबो। आप थोड़े से समय और लगही और देखत जाओ, आप जितकी बात बोले हो, जो भी आपके अभी वाणी आप से निकलिस हे कि कलाकार मन बर का सहयोग होई, ओमन के, अच्छा, ओमन के बच्चा मन के पढ़ाई लिखाई तक भी हम सोचत हन। ऐसे बहुत सारे कलाकार हैं जो मन के लइका मन पढ़ नहीं सकत हैं, पैसा कम है, ये करे।